जतेक भी मया करइया लैला मजनू मन हावो ना, तेमन ह ये खबर ला चेत लगा के सुनो, काबर कि बिकट खौफनाक मामला आगू आए हवे संगवारी हो। यहाँ पर एक झन लड़की ह एक झन लड़का ले दोस्ती करके पहली तो ओकर दिल म छुरी चलाइस हवे, जब ओह इंस्टाग्राम में ब्लॉक कर दिस, तब ओकर छातीच म छुरी चला दिस। वाह, का जमाना आ गे हे। पूरा मामला बिलासपुर के बताए जात हवे संगवारी हो, जिहाँ पर एक झन 25 साल के लड़का, जेकर नाम जो है कामता प्रसाद रहिस हवे, इंस्टाग्राम के माध्यम ले जो है एक झन लड़की, जेकर नाम रोशनी सूर्यवंशी रहिस हवे, 22 बछर ओकर उमर रहिस हवे। ऐसे में जो है दोनों के बीच में दोस्ती होइस हवे अउ दोनों जो है बिकट बातचीत करे, बिकट मया पलपला गे रहिस हवे। लेकिन एक समय के बाद ऐसे होइस संगवारी हो कि लड़का ह जो है अचानक से लड़की ला ब्लॉक कर दिस हवे। अब लड़की ह गुस्सा हो गई कि मोला अतेक ज्यादा जो है इतना दिन हो गए ब्लॉक कर देवे, कोनो कहीं बातचीत नहीं करत हावे, ऐसे करके जो बहुत ज्यादा गुस्सा हो गए, नाराज परेशान होके गुस्सा से तिलमिला गए। अउ उही दौरान जो है ओह अपन पास में एक ठन छुरी ला धरिस हवे अउ सीधा जो है शुभम विहार ओकर किराए के कमरा में पहुंच गए। दरवाजा खटखटाए के बाद में ओला पहली कहिस हवे कि तेहा सुन ना, अपन मोबाइल ला मोला देखा, मैं देखना चाहत हूँ कि ते काकर काकर संग बात करत हस, कहीं ते दूसर लड़की संग तो नहीं गोठियात हस, ऐसे करके। अब लड़का ह बोल दिस हवे कि नहीं दों मैं तोला मोबाइल, तोला जो करना कर ले, ऐसे करके। यही दौरान जो है रोशनी ह अतेक ज्यादा गुस्सा आ गई कि सीधा जो है अपन पास रखे छुरी निकाल के ओकर छातीच में वार कर दिस हवे। दर्दनाक मौत ह होगे संगवारी हो। अब एला देखो, अब मार तो डरिस हवे, ओकर बाद कैसे बिलख बिलख के रोवत हवे ओकरे से शरीर के सामने में बैठ के, तेला आप मन देखो संगवारी हो, कैसे ये खौफनाक मामला हवे, जिहाँ पर ऐसे जो है मया के अंत ह होगे हवे। आप मन समझदार रहो संगवारी हो, सोच समझ के आप मन कोई भी कदम ला उठाओ, काबर कि अंजाम कतेक बुरा हवे, तेला आप मन देखो।